ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग योगेंद्र अंधारे के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। मन की बात कार्यक्रम के 108वीं कड़ी म प्रधानमंत्री ह किहीन कि जम्मो देशवासी मन के भरोसा ले बछर 2023 म देश ह कतको कन उपलब्धि अपन नांव करे हे। रायपुर के प्रदेश भाजपा कार्यालय म भारतीय जनता पार्टी के जम्मो मोर्चा पदाधिकारी मन के हुईस संयुक्त बैठक, आगामी कार्यक्रम के बनाए गिस रूपरेखा। अउ राजधानी रायपुर के संगे संग प्रदेश भर म मनाए जाही नवा बछर, एला देखत चौक चौराहा म करे गे हे सुरक्षा के पुख्ता इंतजाम। अब सुनव समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहीन कि देश के कोना-कोना विकसित भारत अउ आत्मनिर्भर भारत के भावना ले आत्मविश्वास ले सराबोर हे। आकाशवाणी म मन की बात कार्यक्रम के 108वीं कड़ी म ओमन देशवासी मन ल ए भावना ल बछर 2024 म घलो बनाए रखे के अपील करीन। श्री मोदी ह किहीन कि 140 करोड़ भारतीय मन के ताकत के भरोसा ले ही भारत ह ए बछर कतकोन विशेष उपलब्धि अपन नांव करे हे। एमा बहुप्रतीक्षित नारी शक्ति वंदन विधेयक के पारित होए ल घलोक शामिल बताइन। श्री मोदी ह फिट इंडिया के सपना ल साकार करे बर स्वास्थ्य नवाचार आधारित स्टार्टअप के बारे म लोगन मन ले अपन विचार भेजे के आग्रह करीन। प्रधानमंत्री ह किहीन कि अपन बोली अउ भाखा के महत्व ल देखत उंकर संवर्धन अउ संरक्षण करना हे। भाषा बोली ल कारण बताके कतकोन लइका मन बीच म अपन पढ़ाई छोड़ देथे। अइसन परेशानी ल दूर करे बर नवा राष्ट्रीय शिक्षा नीति काफी मददगार साबित होही। प्रधानमंत्री ह किहीन कि राष्ट्र प्रथम ले बढ़ के कोनो अउ मंत्र नइ हे। इही मंत्र ल चरितार्थ करत हमन अपन देश ल विकसित अउ आत्मनिर्भर बनाबो। ओमन अयोध्या म बनत राम मंदिर ल ऐतिहासिक क्षण बतात देशवासी मन ल नवा बछर के शुभकामना दीन। मन की बात कार्यक्रम ल छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री विष्णुदेव साय, भाजपा प्रदेश अध्यक्ष किरण सिंह देव के संगे संग कतकोन पदाधिकारी मन प्रदेश भाजपा कार्यालय के संगे संग अलग-अलग जगह रेडियो अउ आने-आने संचार माध्यम ले सुनिन। रायपुर स्थित प्रदेश भाजपा कार्यालय म भारतीय जनता पार्टी के जम्मो मोर्चा के पदाधिकारी मन के संयुक्त बैठक आयोजित करे गिस। बैठक म आगामी कार्यक्रम के रूपरेखा तैयार करे गिस। बैठका म राष्ट्रीय सह संगठन महामंत्री शिवप्रकाश, क्षेत्रीय संगठन महामंत्री अजय जामवाल, मुख्यमंत्री विष्णुदेव साय, प्रदेश अध्यक्ष किरण सिंह देव अउ भाजपा के प्रदेश महामंत्री संगठन पवन साय शामिल होइन। राजधानी रायपुर के संगे संग प्रदेश भर म नवा बछर के जश्न मनाए के तैयारी जोरदरहा ढंग ले चलत हे। ए बेरा आने-आने जगह म नवा बछर के कार्यक्रम आयोजित करे जाही। एला देखत जिला अउ पुलिस प्रशासन डहार ले सुरक्षा के पुख्ता व्यवस्था करे जात हे। रायपुर म आज रथिया नवा बछर म होवइया आयोजन अउ कानून व्यवस्था के संबंध म नगर निगम के आयुक्त मयंक चतुर्वेदी अउ प्रभारी पुलिस अधीक्षक जीआर ठाकुर ह बैठका लीन। ओमन शहर के बाहरी इलाका अउ जम्मो चौक चौराहा म सुरक्षा के चार चौबंद व्यवस्था करे के निर्देश दीन हे। रेस्टोरेंट अउ होटल के तीरतार म पुलिस सादा वर्दी म तैनात रही। संगे संग सीसीटीवी कैमरा ले घलो नजर राखे जाही। यदि कोई हुड़दंग करही या शांति व्यवस्था ल बाधा पहुंचाही, तो ओकर ऊपर तत्काल कार्रवाई करे जाही। नगर निगम आयुक्त ह बतइन कि जम्मो बार अउ क्लब निर्धारित समय म बंद हो जाही। उहें, नशा के हालत म वाहन चलात पकड़े जाए म गाड़ी जब्ती करे जाही अउ ओ आदमी मन ल पैदल घर जाना पड़ सकथे। बता देन कि नवा बछर के बिहनिया जम्मो प्रमुख मंदिर, देवाला अउ पर्यटन स्थान मन म सुरक्षा अउ यातायात व्यवस्थित करे के निर्देश घलो अधिकारी मन डहार ले दे गे हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह रायपुर के रोहिणीपुरम स्थित सरस्वती शिक्षण संस्थान म राखे गे मेघावी छात्र अलंकरण समारोह म विद्यार्थी मन ल सम्मानित करिन। ए बेरा म ओमन किहीन कि शिक्षा के अर्थ केवल अक्षर ज्ञान या डिग्री पाना ही नहीं, बल्कि शिक्षा ओ हरे जो विद्यार्थी मन ल ज्ञानवान के संगे संग चरित्रवान घलो बनाए। श्री साय ह किहीन कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के विकसित भारत निर्माण के लक्ष्य हमर आघू म रखे हे, एमा शिक्षा के बड़का भूमिका हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। राज्य मंत्रिमंडल के सदस्य मन विभाग बंटवारा के बाद काली मुख्यमंत्री विष्णुदेव साय ले भेंट करिन। ए अवसर म मुख्यमंत्री ह मंत्री मन ले मोदी के गारंटी ल पूरा करे बर जोरदारहा ढंग ले जुटे बर किहिन। श्री साय ह किहिन कि प्रदेश के जनता के भरोसा ल पूरा करे बर राज्य सरकार संकल्पबद्ध होके काम करही। ओमन किहिन कि अवइया 5 बरस म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के जम्मो गारंटी पूरा करना हे। मोदी के गारंटी समाज के जम्मो वर्ग मन ले संबंधित हे अउ सरकार ल ए सुनिश्चित करना हे कि उंकर गारंटी जमीनी स्तर म क्रियान्वयन बने ले होय या नहीं। उहें, रायपुर प्रेस क्लब के प्रतिनिधिमंडल ह राज्य अतिथि पहुना म मुख्यमंत्री ले मुलाकात करिन। प्रतिनिधिमंडल ह श्री साय ल राज्य के मुख्यमंत्री के रूप म पदभार ग्रहण करे के बधाई दिन अउ उम्मीद जतइन कि उंखर नेतृत्व म छत्तीसगढ़ विकास के रद्दा म आगू बाढ़य। एती, भारत यात्री मेहुल लखानी ह घलोक मुख्यमंत्री ले पहुना म भेंट करिन। मुख्यमंत्री ह श्री मेहुल ल ओखर ए यात्रा बर जम्मो छत्तीसगढ़वासी मन डहार ले शुभकामना दीन। डोंगरगढ़ निवासी मेहुल योग यात्रा थीम म भारत, नेपाल अउ भूटान के यात्रा पूरा करके पैदल चलत डोंगरगढ़ ले अयोध्या जाय अउ भारत के यात्रा म निकले हे। केंद्र सरकार के जन कल्याणकारी योजना मन ल आम लोगन तक पहुंचाय के उद्देश्य ले छत्तीसगढ़ के संगे संग पूरा देश म विकसित भारत संकल्प यात्रा निकाले जात हे। इही कड़ी म राजधानी रायपुर के पंडित सुंदरलाल शर्मा वार्ड के दशहरा मैदान अउ पंडित वामन राव लाखे वार्ड के कुशालपुर स्थित राम जानकी सामुदायिक भवन म संकल्प शिविर के आयोजन करे गिस। ए बेरा म हितग्राही मन ल स्वनिधि, विश्वकर्मा, आयुष्मान कार्ड, उज्ज्वला अउ आवास के संगे संग आने-आने योजना मन के जानकारी दे गिस। उहें, 5800 ले जादा हितग्राही मन ल एखर लाभ दे गिस। शिविर म स्कूल शिक्षा मंत्री बृजमोहन अग्रवाल, सांसद सुनील सोनी अउ जनप्रतिनिधि अउ नागरिक मन शामिल होइन। उहें, शहीद ब्रिगेडियर उस्मान वार्ड के टिकरापारा के हरदेव लला मंदिर के तीर आयोजित संकल्प यात्रा शिविर म लगभग 1100 पात्र हितग्राही केंद्र सरकार के योजना ले प्रत्यक्ष रूप ले लाभान्वित होइन अउ विकसित राष्ट्र बनाय के संकल्प लीन। जांजगीर चांपा स्थित पुलिस लाइन म ए बेरा युवा मन ल पुलिस भर्ती बर प्रशिक्षण दे जात हे। एमा नौजवान मन बढ़ चढ़ के हिस्सा लेत हे। युवा मन ल प्रशिक्षक मन डहार ले भर्ती बर शारीरिक अउ लिखित परीक्षा के तैयारी घलो कराए जात हे। युवा मन के कहना हे कि ये प्रशिक्षण ले ओमन ल पुलिस भर्ती के चयन म लाभ मिलही। 31वीं जूनियर नेशनल फेंसिंग चैंपियन के आयोजन आज ले रायपुर के लाभांडी स्थित अग्रसेन धाम म करे जावत हे। 3 जनवरी तक चलइया ये प्रतियोगिता म छत्तीसगढ़ समेत देश के 26 राज्य के 500 ले जादा खिलाड़ी मन शामिल होही। अउ अब थोरकुन समाचार सार म। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह रायगढ़ जिला के कापू निवासी प्रतिष्ठित समाजसेवी महादेव प्रसाद शर्मा के निधन ऊपर शोक जतइन। उप मुख्यमंत्री अरुण साव आज मुंगेली जिला के ग्राम लंघुआ टोला अउ फुलवारी एफ म गुरु घासीदास जयंती कार्यक्रम म शामिल होइन। ए मौका म ओमन किहिन कि बाबा गुरु घासीदास लोगन मन ल हमेशा सत्य अउ सदाचार के रद्दा म चले बर प्रेरित करे हें। उप मुख्यमंत्री अरुण साव आज अपन बेमेतरा प्रवास के दौरान कृषि उपज मंडी परिसर म आयोजित साहू समाज के युवक युवती परिचय सम्मेलन म शामिल होइन। अउ राजनांदगांव जिला के डोंगरगढ़ स्थित राका म राम जन्मभूमि ले अयोध्या ले आए अक्षत कलश के संगे संग राम जानकी मंदिर के कलश यात्रा निकाले गिस। ए दौरान कलश यात्रा के जगह-जगह स्वागत करे गिस। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फिर। मन की बात कार्यक्रम के 108वीं कड़ी म प्रधानमंत्री ह किहिन कि जम्मो देशवासी मन के भरोसा ले 2023 म देश के कतकोन उपलब्धि अपन नांव करे हे। रायपुर के प्रदेश कार्यालय म भारतीय जनता पार्टी के जम्मो मोर्चा पदाधिकारी मन के होइस संयुक्त बैठक, आगामी कार्यक्रम में बनाए गिस रूपरेखा। अउ राजधानी रायपुर के संगे संग प्रदेश भर म मनाए जात हे नवा बछर, चौक चौराहा म करे गे सुरक्षा के पुख्ता इंतजाम। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहां सिरावत हे। जय जोहार।